लाइव वीडियो मा। तो संगवारी हो, ममा भांजी के वाला है संगवारी हो, 18 मार्च को, ठीक है। और वैसे तो शॉर्ट में मनीष के चैनल में डल गे हे, तो आप मन ह जाके देख सकथो मस्त। और मैं भी है ना, वो मैं कट फ्रॉम बना डले हूँ, तो जाओ और देखो, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करहू, ठीक है। तो जल्दी से जल्दी जुड़ो संगवारी हो, आप मन ह कहाँ कहाँ से जुड़त हो ते, कौन कौन ला मनीष स्टार पसंद है, ममा भांजी के वीडियो ह, कमेंट करके जल्दी बतावो। लोकेश साहू, हाय, स्वागत है भैया, स्वागत है गा, सब बने बने। कल तो लाइव में नहीं जुड़े रहे हो। Good morning, good morning. और सुनाओ, का हाल चाल हे ते? धन्यवाद गा लाइव ला लाइक करे बर। और सुनाओ संगवारी हो, का हाल चाल हे आप मन के? Good morning. Radhe Radhe भाई, क्यूट बॉय सागर। मोला ये समझ नहीं आत हे, कल जो जुड़े रहिसे, पीयूष के डीपी समान लगथे, तो डीपी तहीं तो नहीं होवे गा भाई? लाइक कर दिया है हम। हाँ भाई, धन्यवाद। तो संगवारी हो, मस्त ना हमर ममा भांजी के वीडियो आने वाला है 18 मई को। आप मन ये इंस्टाग्राम में भी देख डले होहू, ठीक है। और आज शॉर्ट में भी डले हे मनीष स्टार के ओकर चैनल में। तो जाओ जल्दी से जल्दी देखो, वीडियो ला सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक कमेंट करो। और मैं भी है ना ओमे कट फ्रॉम बना रहे हूँ, तो आप मन जाओ और देखो जल्दी से जल्दी। मोदी कौन कुछ नहीं। का बोलथस भाई, समझ नहीं आएगा सागर। देखत रहेंव आप मन के है इसे। खाना बन गे? हाँ, खाना बन गे। काम में आगे हूँ मैं ए तरफ, ये देख सकते हो। काम में आगे हूँ मैं, हाँ। तो सोचे हूँ कि चलो वीडियो डल गे हे ते लाइव आ जाथन, देखथन ऐसे करके। तो मैं हा वीडियो डाल रहे हूँ कट फ्रॉम ममा भांजी के ला, नया नया गाना फलानिन हा लाजवाब हे आले, ठीक है। तो बहुत अच्छा सॉन्ग है भाई। अब तो पूरा वीडियो देखे बर हमन ला ओकर एल्बम 18 मार्च को ही मिलही, मतलब कल परसों, कौन से वार पड़ही, रविवार को ना, आज शुक्रवार है तो। हाँ हाँ लोकेश भाई, हाँ क्यूट बॉय सागर भाई, और सुनाओ। आप मन के खाना पीना होगे? अभी 7:30 बजत शायद। हाँ, 7 बजकर 35 मिनट होत हे संगवारी हो। आप मन जल्दी से जुड़ो भाई, मैं हाँ बस 7 बजकर 35 होत ना, तो 45 मिनट में बंद कर दूहूँ, काबर के काम भी स्टार्ट करना है मोला चालू गा, तेकर वजह से। मोर फलालिन हा लाजवाब हे। लेकिन मैं बता देथों संगवारी हो आप मन ला कि वैसे ना वीडियो तो ठीक है, लेकिन ना मोला हीरोइन ना थोड़ा ना नहीं जचे ना मनीष स्टार सन। आप मन ला बता देथों मोर एहे के बात ला, मनीष स्टार सन हीरोइन है ना बिल्कुल भी नहीं जचे। ओकर ले अच्छा जो एक ठन हावे ना गाना हे, कौन हे में, हाँ, ये मोर ऐसे करके गाना चलथे ना, ठीक है, वो ना, वो लड़की ह बहुत अच्छा जचतिस मनीष स्टार सन। लेकिन ये जो लता साहू हे वो ना शादीशुदा है और थोड़ा ओकर से ज़्यादा उम्र के लगथे मोला भाई। वाह दीदी वाह। हव गा, मैं सही बोलत हूँ। मोला लगथे जे तेला बोलत हूँ, आप मन ला कैसे लगथे पता नहीं, मोला ज़्यादा उम्र ही लगथे वह। वॉल्यूम बढ़ाओ। बढ़ेगा, बढ़ेगा। मैं ह बोलत हूँ कि जो मनीष स्टार संग जो रील बनाए, मतलब यही बनाए हे एल्बम, हीरोइन हा लता साहू, वो ह मोला मनीष स्टार सन बिल्कुल भी नहीं जचे, काबर वो ज़्यादा उम्र के लगथे मोला। और ओकर सन ना वो वाले हीरोइन अच्छा लगतिस, जेमा वो एल्बम बना हे, ये मोर चोला खोजे राजा तोला, तैं नादान नदिया, मैं तोर प्रेम किनारा। ये गाना बहुत अच्छा है और लड़की भी ओमे अच्छा है, वो लड़की एकदम मस्त जचतिस ओकर साथ, मनीष स्टार के साथ। तो आप मन हा ओमे कमेंट जरूर करहू कि हीरोइन ठीक है वैसे। हाय सोहिल, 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 सुशील, महूँ कुछ भी पढ़थों, सुशील। स्वागत है भाई सुशील, लाइव ला लाइक कर देबे। हाय सुशील। हाँ लोकेश साहू, आप मन ह कोई जवाब नहीं देत हो भाई, मैं ह जो बोले हूँ ओकर ठीक से जवाब देव। आप कैसे लगथे आप मन ला ओमे के हीरोइन लता साहू हा? हीरोइन चेंज होना रहिस भाई ये वाले गाना में तो। आज आँखी कान एकदम उसवाहा उसवाहा दिखा संगवारी हो, पता नहीं, मतलब आज सुबह जल्दी जल्दी से कला, हाँ कला है, कला है ओकर ऊपर, लेकिन बिल्कुल भी नहीं जचे मोरे से भाई। चलो बता। भाई सागर भाई कहाँ चले गेस गा, चले गेस का? काम बंद कर दे आज। काम ला बंद कर दूहूँ गा, त खाहूँ काला गा, कमाहूँ तब तो खाहूँ। काम ला, एक एक दिन कीमती हे हमर लिए। समय मूल्यवान हे गा, समय ह चले जथे ना त लौट के नहीं आए, है नहीं? ओकर वजह से कहात हँव, काम भी करना जरूरी हे। सागर भाई गंवा गे। हाँ, सागर भाई गंवा गे गा। खोजे लागही अब ओला। लगथे हेम गंवा गे, करेला भवानी के हेम मेला होइस ता। अउ सुनाओ गा भैया, लोकेश भैया, का हाल चाल हे? शादी वादी हो गे हे गा? नरेंद्र रावत, गुड। अभी गुड इवनिंग नहीं हे गा, गुड मॉर्निंग हे, गुड मॉर्निंग हे। और मैं ठीक हों ना, गुड मॉर्निंग हे। आप मन ह जानबूझ के वैसे लिखे हो, मोला पता हे, गुड इवनिंग करके रहो तो का बोलथे ऐसे करके। हाव, हाव। अच्छा, के झन लोग लइका हे त गा लोकेश भाई? नरेंद्र रावत जी, प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो। चार झन लाइक कर रहे, आप ह पांचवा नंबर के हरो, पांचवा में प्लीज लाइक करो लाइव ला। और जे जे मन कमेंट पढ़े बर आए हो, तहू मन कमेंट करो, लाइव ला लाइक करो। दादा रे। नहीं हुआ है। घर में सब ठीक है हमारे? अच्छा, सब ठीक है। चलो ठीक है, त मैं काम चालू करथों, रखथों अब। के बजे मैं बोले रहे हूँ, 42 हो गए, ठीक है। सॉरी, हाँ। यह में गुड मॉर्निंग चल रहा है। अदर रात हो गया, इधर रात हो गया। कहाँ से हो आप? मैं छत्तीसगढ़ राजनांदगांव से। आप मन कहाँ से हो? नहीं भैया, आप का बोलत हो? इधर रात हो गया, त रात में तो गुड नाइट होथे गा, त इवनिंग लिखे रहिस ना, गुड इवनिंग करके। ठीक है, आप गुड इवनिंग लिखे रहे हो, लेकिन आप बोलत हो रात हो गए है ऐसे करके। त रात में तो गुड नाइट होथे, तो इवनिंग कैसे लिखे रहे हो? मोर नहीं है, मोर शादी नहीं हो हे। अच्छा, लाइव ला लाइक करो नरेंद्र रावत जी, नरेंद्र रावत जी, लाइव ला लाइक करो। अगर आप इंडिया से नहीं हो तो आप ला छत्तीसगढ़ी कैसे समझ में आत हे, कैसे समझ में आ जा रहा है आपको छत्तीसगढ़ी? आप इंडिया से ही हो, आप झूठ बोल रहे हो, आप भी इंडिया से हो।